ओम श्री शुक्राय नमः। आज हम शुक्र ग्रह के महामंत्र का जाप करने जा रहे हैं। एक ऐसा मंत्र जो जीवन में प्रेम, वैवाहिक सुख, भौतिक समृद्धि और मानसिक संतुलन प्रदान करता है। यह मंत्र शुक्र देव की कृपा पाने के लिए अत्यंत प्रभावशाली माना गया है। इस मंत्र की एक पंक्ति है, देवयानी पितस्तुभ्यं देव वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। इसका अर्थ है, हे शुक्रदेव, आप देवयानी के पिता हैं, वेद और वेदांगों के ज्ञाता हैं। आपने गहन तपस्या से स्वयं को शुद्ध किया है और सभी लोगों का कल्याण करने वाले हैं। अब हम इस मंत्र का 108 बार श्रद्धापूर्वक जाप करेंगे। हर जाप के साथ शुक्र देव का तेज हमारे जीवन में समृद्धि और शुभता लाए। कृपया शांत मन से बैठें, गहरी सांस लें और शुक्र देव का ध्यान। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेन तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। देवयानी पितस्तुभ्यं
वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध
शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानीपितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः
परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं
वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध शंकरो लोकशंकरः देवयानी पितस्तुभ्यं वेद वेदांग पारगः परेण तपसा शुद्ध
शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः परेण तपसा शुद्ध शङ्करो लोकशङ्करः देवयानी पितस्तुभ्यं वेदवेदाङ्गपारगः
परेण तपसा शुद्ध शंकरो लोक शंकरः। आपने अभी शुक्रदेव के इस दिव्य मंत्र का 108 बार जाप किया। यह मंत्र आपके जीवन में सुख, प्रेम, सुंदरता और भौतिक संतुलन का वरदान लेकर आता है। नियमित जाप करने से शुक्र ग्रह की कृपा बनी रहती है और जीवन से दरिद्रता, कलह और मानसिक अशांति समाप्त होती है। यदि यह मंत्र आपके हृदय को छू गया हो तो इसे रोज सुनें, चैनल को सब्सक्राइब करें और इस वीडियो को अपने प्रियजनों के साथ जरूर साझा करें। जय शुक्रदेव। ओम श्री शुक्राय नमः।